जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। सीएम हेमंत सोरेन के ऐलान, झारखंड मा जल्द खुलही डिजिटल स्किल यूनिवर्सिटी। राजधानी मा चोरी के खुलासा, आठ दुपहिया वाहन के संग आरोपी गिरफ्तार। पोर्नोग्राफी केस मा शिल्पा शेट्टी के पति राज कुंद्रा ला सुप्रीम कोर्ट ले मिलिस बड़े राहत, 4 हफ्ता बर गिरफ्तारी मा लगाइस रोक। निकाय चुनाव ला लेके कांग्रेस के बाद बीजेपी ह जारी करिस संकल्प पत्र, करिस 18 वादा। आंध्र प्रदेश मा वेस्ट गोदावरी मा बड़े हादसा, नाला मा बस गिरे ले आठ लोगन के मौत। बंगाल मा 7 वर्षीय बच्चा हुइस ओमिक्रॉन ले संक्रमित, राज्य मा पहला मामला। सुप्रीम कोर्ट के आदेश, सार्वजनिक नहीं होही 2011 के सामाजिक आर्थिक पिछड़ेपन के आंकड़ा। छत्तीसगढ़ मा कोरोना ले एक वृद्ध महिला के मौत, तबीयत बिगड़े के बाद एम्स मा चलत रहिस इलाज। आर्यन खान ला बॉम्बे हाई कोर्ट ले राहत, हर शुक्रवार एनसीबी दफ्तर जाना जरूरी नहीं। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र मा अनुपूरक बजट पास, भाजपा विधायक रहिस अनुपस्थित। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।